का होथे, कैसे होथे कहिके ना। देखो, ये पूरा है ना, ये जगह ला ताकत हे अभी। बहुत झी आदमी मिले भी आए हे अभी राहुल साहू से, रिश्तेदार मिले बात। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, अभी फिलहाल ये दे राहुल साहू बैठे सामने में, आप मन देख सकत हो ये दे, ठीक है। तो आप मन ला थोड़ा दिखाबो, आप मन ला अच्छा से और बताबो, ठीक है। चलो आप मन ला बताथों। राहुल, एती जी, हेलो कर दे, नमस्ते कर दे, हेलो बोल दो। दोनों हाथ जोड़ के नमस्ते कर दो। हाँ, नमस्ते बोल दो। अच्छे से, अच्छे से, अच्छे से। हाँ, बस, नमस्ते बोल दो। ठीक, ठीक, बढ़िया। तो संगवारी हो, ये फिलहाल राहुल साहू हे, देखो अभी थोड़ा ठीक ठाक हे, रेंगे बुले सक जाथे, चोट ला देखो थोड़े दे लगे रिसे, गिरे रिस ता बोर में ले। अउ ओकर बड़े सिस्टर बगल में बैठे, आप मन देखे भी होइहा एक दो ब्लॉग में, ठीक है। तो कुछ इस प्रकार से राहुल अभी ज़्यादा बातचीत नहीं करत के, बेचारा थोड़ा डिस्टर्ब हो जाही, ज़्यादा बातचीत करबो ता। तो ज़्यादा सवाल जवाब नहीं करत के। अउ देखत हन घर में मन के कौन कौन हे, देखबो या बनाबो आज। बताओ। हाँ? तो संगवारी हो, देखत हे जगह राहुल साहू अभी बैठे हे बगल में आगा नंग, जहाँ जगह ना बोरवेल में गिरे रहिसे, तो राहुल साहू फिलहाल जब बैठे हे अउ देखत हे सब अंग ताकत हे बेचारा हा, का हे, कैसे हे, कि फेर ओकर दिमाग थोड़ा कम हे बेचारा भाई के, तब का कर सक भगवान हे, त थोड़ा अलग लगत हे, ठीक है। तो बेचारा का होथे, कैसे होथे कहिके ना, देखो ये पूरा है ना, ये जगह ला ताकत हे अभी, काम जोरों शोरों से चलत हे जगह, ये देखो आप मन ला एक ब्लॉग में बताए हों अभी, ठीक है। तो ये सब ला अभी राहुल साहू अच्छा से निहारत हे, देखो ये दे। ऐसे साइड में, कैसे साइड में? ये देखो। नहीं, वर्टिकल नहीं, हॉरिजॉन्टल। ऐसा होना चाहिए। ओकर कुछ समझ नहीं आथे बेचारा के। राहुल, इधर नहीं देख बेटा, उधर देखो। उधर देखो राहुल, राहुल, सीधा सीधा राहुल। राहुल, क्या चल रहा है उधर, देखो तो। तो संगवारी हो, फिलहाल अभी राहुल साहू से रिश्तेदार मिले बात, धीरे धीरे करके सब मिल मिल के जात हे, ठीक है। तो देखो कुछ इस प्रकार से। राहुल। बहुत दुआ किए हैं बेटा, इधर बेटा, इधर देख। भगवान से। राहुल। ऊपर देखो, राहुल। ऊपर देखो, ऊपर देखो, ऊपर देखो, ऊपर ऐसे, ऐसे करके ऊपर। संगवारी हो, एकरे नीचे राहुल साहू गिरे रिसे, अभी बोरवेल पाट दे हे। त संगवारी हो, अभी फिलहाल राहुल साहू के देखो नाखून फाँकत हे दीदी ह, ओकर साफ सफाई करत हे नाखून के, आप मन देख सकत हो। त संगवारी हो, राहुल साहू ला अभी फिलहाल अस्पताल ला लाए 3 दिन हो गए, डिस्चार्ज होके भी घर आ गए। ठीक है, जैसे जानकारी मिलत जात हे, आप मन ला बतात जात हों। और ये जगह परिवार मन, रिलेशन के मन, सब झन आते जाते और मिलत हे। जैसे अपडेट देत हों आप मन ला पल पल, आप मन बने रहो ब्लॉग पे आगे। और मन घर परिवार ला अउ मिलाबो, रुक रुक के, सुरता सुरता के आप मन ला जैसे जानकारी मिले तो उसी में बतात हों। अब जानकारी ओतका मोला नहीं है, ठीक है, तो जल्दी बता रहा हूँ, बड़बड़ बड़बड़। तो आप मन ला सुरता सुरता के, रुक रुक के बीच में आप मन ला बतात हों। जैसे घर परिवार के भी यही फेर बताहूँ आप, तब तक फेर बने रहो आप मन। त संगवारी, राहुल साहू से काफ़ी बातचीत करेन, बढ़िया आप मन देखे हो। और ये देखो, जो आप मन दिखाई देत हे ढलाई घर, ये राहुल साहू के घर है। और जो अगल बगल है, जतका भी एरिया दिखत हे, बस वही ओकरे फैमिली के जतका, ये जगह दू तीन ठा बोर कोड़वाय रिसे भाई, बता दे। ये साइड में जो गिरे रहिसे, जगह दू तीन जगह बोर कोड़वाय रिसे, बाकी एक ठा बोर में गिरे रहिसे, 80 फीट नीचे में गिरे रहिसे राहुल साहू। तो रेस्क्यू से बड़े बड़े पुलिस कछु कहीं सरकार बहुत मदद करिस और अच्छा खासा निकाल लिस हे। 4-5 दिन के, 2-3 दिन के मेहनत के फल मिल गिस हे और निकल गिस हे, ठीक है। तो अंदर भी जाबो, आप मन ला बताबो थोकन, ठीक है, आप मन बने रहो। त संगवारी हो, अभी करीबन 12 बज गे संगवारी हो, आज के डेट 27 तारीख के यहाँ आए हन और फिलहाल दर्शक मन अउ मिले बर आए हे जगह। त अभी अउ पूछेन, घर अंग चल दिस हे राहुल साहू, ये जगह रहिस, ओतका टाइम बातचीत करेन, आप मन देखे हो। त घर अंदर चल दे, त ओकर मम्मी मन नहाए बर गे रहिस, मम्मी पापा मन, त नहा धो के आइस हे। तब एक झन भाई ला पूछे, त अभी नहा धो के रेडी हो गिस, पूजा पाठ करे कहत हे, अउ रोटी वा खात हे, अउ ओकर बाद जाबो अउ मिलबो अउ बातचीत करबो।